हेलो जी, राम राम सारा ने। राजी हो तो राजी रहा करो। तो आज मिस्त्री ने काम करता छोड़ अचानक में हमने जाणा पड़ गया शहर। कई दिनां तै सोच राखी थी, फिर चाचा आ गया आज तो सोची चालो आज चालां। खेतां की हरियाली का आनंद लेते हुए हम पहुँच गए शहर। शहर पहुँचते ही सबसे पहले जो काम करना था वो करण जाणा था। पहुँच गए हॉस्पिटल। हॉस्पिटल में जीजी का चेकअप करवाणा था, गर्दन कई दिनां तै दुख रही थी, तो इसने दवाई दिवा के हम आया हॉस्पिटल तै बाहर। हॉस्पिटल के बाहर आके देख्या कि इब के काम है, तो सबतै पहला मन्ने खाई मेरी फेवरेट चीज़ जो भिवानी में सबतै फेवरेट है, या मक्का। मक्का खाण के बाद फिर आके ने पेट्रोल भरवाया। पेट्रोल भरवाता भरवाता थोड़ी बातचीत करी। यो भरा इतने मन्ने मेरी नज़र पड़ी साइड आला घर पे कि ओहो, देखो कितना सुथरा घर है। पापा बोल्या, घणा ही पैसा लाग रहा है इस घर में। तो फिर हम फेर तै गाड़ी में बैठ के ने चाल पड़्या। चालता चालता बात करण लग रहा था, मेरी नज़र पड़ी इस रेत का ढेर पे। मैं बोली, पहाड़ तो देख्या, लेकिन आज ये रेत का पहाड़ पहली बार देख्या जिंदगी में। फिर हम फाइनली बुआ के घर पहुँच गया। बुआ के घर पहुँचा तो भीतर हमने आवाज़ लगाई, लेकिन शायद कोई था ही कोनी। फिर बुआ की कुत्ती थी, वो हमारे गैल पड़ ली, हम भाज के दूसरी बुआ के चला गया। या इतनी एक्साइटेड थी कि बुआ तै मिलण के चक्कर में मेरा वेट में भी नहीं रुकी, या भाज ली। लेकिन बेचारे की एक्साइटमेंट न्यू की न्यू रह गई, बुआ नहाण लाग रही थी। मैं सोची चलो हाथ धो ल्यूँ, लेकिन ओहो, बहुत ठंडा पाणी था, मन्ने तो यो रिस्क लिया नहीं। फिर इनकी या कुत्ती उरे भी आ गई थी। डर तो बहुत लागे था, लेकिन या प्यारी भी बहुत थी, इसने छूण का मन करे था। फिर मैंने सोची चलो रिस्क लिया जा। फिर मैंने धीरे धीरे इसके ऊपर का हाथ फेरा और या मस्त ढाल बैठ गई और बोलण लागी, पेऊ पेऊ करे थी। और ये जीजी ने डरती डरती ने हाथ फेरा। इतनी देर में बुआ निकल आई, बोली, आजा बेटी, तेरा सिर पुचकारूँ। तो जीजी का और मेरा दोनुआं का बुआ ने सिर पुचकारा। फिर बुआ बोली, इसने भीतर बुला ले, इसका नाम ले चिकी। तो मैंने चिकी चिकी करूँ थी, तो या भीतर भी आ गई, देख ल्यो। इतनी देर हम भीतर जाके बुआ ने चाह चढ़ा दी और मन्ने इसमें गेरा दो चार तुलसी का पत्ता, क्योंकि मन्ने तुलसी की चाह बहुत पसंद है। मैं उरे तै तुलसी ल्याई तो देख्या दो घियां भी लाग रही हैं छोटी छोटी। बुआ बोली, पलाट में चाह पीवांगा, तो बुआ घर ने लॉक करण लाग रही है। गुंजन तै पकड़ा दी बाल्टी और इसमें लोटा में चाह धर दी। मेरे तै पकड़ाई ये चार कप कि तू ये ले चाल, मैं ये ले जा रही थी। उरे ल्याके चाह घाल के सब ने चाह पी। और मन्ने यो अलग चीज़ देखी, इतना बड़ा चिमटा कदे नहीं देख्या था और इतना बड़ा डेगचा, जिसमें बुआ और भैंसां खातर चाट बनाया करें। और इसमें चाट रंधण लाग रही थी फिलहाल तक। और फिर जीजी बोली, सर्दी है, तो आँच जलाई। हमने सिकते सिकते थोड़ी बहुत ब्याह की बातचीत करी कि कौन के पहरेगा। जीजी पूछे थी, थाम के के ल्याओगी और सामान। तो मैंने सोची, क्यों ना मैं इस चिमटा का यूज करूँ। तो मैंने या छोटी सी गोश्टी उठाई और इस तै आँच पे धरी। ओ बेटे, इतना बड़ा चिमटा का यूज करा। फाइनली आड़े तै निकल लिए हम बुआ और तै बाय कह के ने। फिर उरे चाचा और पापा की वार्तालाप चाल रही थी, तो हम इनकी सुणां था। सुणता सुणता घर ताईं पहुँचने आला था कि गांव में पहुँच गया। गांव में पहुँचने के बाद फाइनली घर आण आला था। घर आण के बाद थोड़ा सुकून मिला, क्योंकि पूरा दिन हो गया था हमने घूमते आणी। और ये फाइनली मैं आ गई घर ने। घर ने आते देख्या मैंने कितना काम होया है। काम देखण गई तो यो थोड़ा सा काम बाकी था, बाकी सारा काम हो गया था। मैं बोली, भाई अंकल, सही काम हो गया। अंकल बोल्या, ठीक है, इब जावांगा, चाय पिला दो। सब तै चाय पिलाई, मन्ने भी पी। आज का दिन न्यू गया।